नमस्कार दोस्तों, मैं पूनम देशमुख, मोर यूट्यूब चैनल लक्की स्टूडियो सलोनी में आप मन के स्वागत करत हूँ। संगवारी हो, मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करहू, साथ ही बेल के घंटी क्लिक करहू, ताकि आप ला मोर वीडियो सबसे पहले मिल जाए। धन्यवाद। अरे, भले गाँव गोपालपुरी रे बाबू। अउ बहुते उजेर हो रे। पहली पहली दोहा पारे संगी सब जोतल जा जोहार रे। तेली टुरा तेल चिकना बाबू, अउ कुम्हार टुरा मसान रे। अरे अहिरा टुरा बेल बेलहा बाबू की कुदत चले रे। लौड़ी के चचौड़ी रे भैया, लौड़ी में बांधे पुंदरवा। हमन तो जाथन गोवर्धन पुंदा लेके माता पिता के दुलार। का बाजा बजाय रे बजनिया, अउ मोरो मन नइ आइस रे। अरे शक्ति पार बजा दे बाबू, झूम के नाचबो आज रे। अरे, अरे, उठ खड़े हो ती रे। अरे, ए डाकेश, डाकेश। वाह, वाह रे तोर दादागिरी। एती आ रे, एती आ, एती आ। का तुमन तमाशा लगा हो बेटा आज रे? आय? का तमाशा लगा हो रे? अउ बाकी गहिरा टुरा मन कहाँ रे? हैं? बाकी गहिरा मन कहाँ रे? नहीं जानो। नहीं जानो? आज का दिन है बेटा? आज गोवर्धन पूजा है। आज का दिन है रे राकेश? आज का दिन है? आज तो गोवर्धन पूजा है। हाँ, आज गोवर्धन पूजा है। जीतू, ते कतना दारू पियस बेटा? मैं कम से कम डेढ़ पाव। कम से कम में डेढ़ पाव। अउ ढाकेस ते बेटा, कतना दारू पिए हस? ज्यादा तो नहीं बोला, तीन पाव पिए हूँ। अच्छा, तीन पाव पिए ते ह। जीतू, ये बता बेटा, ते चाहत हस का? मैं शांति चाहत हूँ। का चाहत हस? शांति। हाँ, बढ़िया। अउ ढाकेस, ते का चाहत हस बेटा? मैं तो क्रांति चाहत हूँ ना। क्रांति? कैसन टाइप के रे? ए पटाई, एकर मन के बूता आज बनाए लगही। होना चाहिए, न्याय होना चाहिए आज। होही न्याय, काबर नहीं? हाँ, हाँ। न्याय होही, काबर नहीं होही? त ढाकेस, एती आ तो बेटा। हमर गांव के सियान मन कहत हे कि ये बरदिहा मन के आज न्याय हमला करेच ल पड़ही। कैसे करहू रे? कैसे करबो? हाँ? अब तोही मन बताओ कैसे करना है तेला। तब बेटा, अपन देवता के पूजा होत हे, अउ तुमन पी खा के इसने झगड़ा करहू यार। नहीं बने ना? नहीं बने, नहीं बने। अच्छा बात है। हाँ, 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 हाँ। गांव ला इही मन राउते मन मतावत पूरा। बता ना भाई। हमन आज के बाद झगड़ा लड़ाई नइ करन ना जीतू भाई। एक काम करो ना बेटा, तुमन आज, अरे बजनिया, बे, बे गुदुम, उठ, ठीक से बैठ बेटा, ठीक से बैठ। अरे तोर कपड़ा कहाँ गे रे? तोर कपड़ा कहाँ गे रे? अच्छा, चीर डरिस रे? हाँ, देख के बेटा, बेटा, देख। ले पटइल, जल्दी कर। अइसे कर ना। त ते रउत मन ला काबर रख देथस रे? अरे, रउत मन नइ रही बेटा, तोर बाजा बजे कोई लगइया नइ रही। समझ में आथे? अच्छा, देवार बाजा बजाबे। ठीक, त एक काम करो बेटा, तुमन हा अच्छा जात में जनम धरे हो, गहिरा जात में गा, अउ तुमन दारू महुआ पी के अइसने झगड़ा करत रहिथो यार, अच्छा बात हे का? अच्छा बात तो नइ हे गा। त एक काम करो न बेटा, ना तो तुमन आज ले झगड़ा होवो अउ ना तो आज ले दारू महुआ ल पियो। मैं माफी मांगत। हाँ, काकर से? पूरा समाज से माफी मांगत। हाँ, ये बात। पहले गुरुजी से माफी मांग। हाँ, हाँ। हमन आज के बाद झगड़ा नइ होन गुरुजी। नहीं होना है ना? दारू नहीं पिया। नहीं पीना है भाई। हाँ, चलो, आशीर्वाद। अब बढ़िया मिल ही के रहना है। अच्छा, एक बात मैं पूछना चाहूँ। हाँ, हाँ, पटेल जी। ये सहारा देव के नरियर ला फोड़े के अधिकार जेन हा बरदी चराथे। हाँ, बरदी चराथे, उही ल हे अधिकार। अरे, तुमन में कोन बरदी चराथो गाँव के लगे? मैं चराथों भैया। ते हा गाँव बरदी चराथस। त ते कहाँ पछुआ रहेस नरियर फोड़े बर? नरियर ला फोड़हूँ तेहा मोला दोनों के दोनों चचकार के फेंक दिस। अउ अपने मन फोड़त हे, वो अपने मन झगड़ा होत हे, तेकर झगड़ा के बीच में काबर जाबो हमन? अच्छा बेटा, ते दारू त नइ पियस ना? ते नइ पियस। ते एक काम कर ना, तोर रामगुलाल नाम हे का रे? अच्छा, हाँ, ते अच्छा आदमी से यार। त एक काम कर ना बेटा, एक ठन दोहा चमका, अउ ए नरियर ल फोड़। चलो, ठीक, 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 ठीक। अरे बंद कर, तेरी मेरी प्रेम कहानी। अरे चपरासी साला रे, पाछू, पाछू। कते डहर ले आथे पटेल? हैप्पी दिवाली। माता जी, हैप्पी बर्थडे टू you. अरे बंद कर, हट। भांची सब बने बने। कुम्हड़ा कोचई होही तेला भेजवा दे। जय। अरे बंद कर, चपरासी पाछू रहे। साले साइड दे मोला, मैं पाछू रहते, समझ गए? तुम मुझे खून दो, मैं तुझे रिपोर्ट दूंगा। अरे बंद कर भैया, हैप्पी दिवाली। जय। चपरासी पाछू डहर। कोन हे, सरपंच का पटेल? अरे बंद कर। हट, हट, हट। हैप्पी दिवाली चपरासी। इधर आ। रुलाए क्या बे? ए बड़े भैया, हैप्पी दिवाली। भैया सादर प्रणाम। गोवर्धन नइ धरे हँव, टीका लगाए रखूँ मैं। हैप्पी दिवाली। अरे बंद कर, तेरी मेरी प्रेम कहानी, चपरासी एती आ। जय। पक्का शिष्यास ना। हैप्पी दिवाली। अबे चपरासी, पंदोली दे रे मोला रे। अरे बंद कर पगले, हैप्पी दिवाली। रुलाएगा क्या बे? चलो कोई बात नहीं। वाह, पटेल साहब, मैं कहाँ हूँ? कोई बात नहीं। सादर प्रणाम, सादर चरण स्पर्श। हाँ, गुरुजी, सादर चरण स्पर्श। आशीर्वाद सरपंच। हैप्पी दिवाली। हाँ, हैप्पी दिवाली। जय। हाँ, तो ये है, पाँव पड़ लेबे, मोर नहीं पड़े सको घाव। हैप्पी दिवाली। अबे बंद कर बे। हाँ, मुद्दे में आते हैं चपरासी। तो पटेल साहब, गांव में अच्छा सियानी बघारत हो ना, है ना? हम वहां से देखो बड़े वाला लाइट से, हम देखत हन DD 1 में तुम्हर किस्सा कहानी, कुकुर बिलई झगड़ा। कुकुर बिलई? हमन कुकुर बिलई अन जी? नहीं, आप नहीं बोले हो, कब बोले हूँ मैं? नहीं बोले। नहीं बोले हो, आप तो गुरु हो भाई, सादर प्रणाम। हाँ, हाँ। मैं पटेल साहब से वार्तालाप कर रहा हूँ ना। अच्छा, अच्छा, ठीक। तो वहां से देख रहा हूँ आप लोग किटिर काटर झगड़ा हो रहे हो, है ना? ये उचित बात है? अनुचित बात। अनुचित है, आप समझदार लगते हो। बाकी ये गहिरा मन के, हैं? काबर झगड़ा होत हो? मैं गांव सरपंच, मोला बताओ, निर्णय मैं लूं। हाँ। बता पटेल। सरपंच जी। Yes sir. आज का तिहार हे? आज गोवर्धन पूजा हे। छोटे आज गोवर्धन पूजा हे। हाँ? अउ आप ला भी मालूम हे आज गोवर्धन पूजा हे। तब हमर पास समस्या ये हे, बरदिहा टूरा मन कर। हाँ, हाँ। वो जोन माढ़े हे नरियर सहरा देव में, ओला फोड़ना हे। हैं? नरियर ला फोड़ना हे बस। ये नरियर ला फोड़ना हे? हाँ। अबे गहिरा हो, अतक जी छुट्टी नरियर बर रे। 15 रुपया के नरियर बे, अउ अतक जी छुट्टी रे, जी छुट्टा साले हो, हैं? दूध के चोट्टा, बरवोही लेगत हन कहिके दूध ला चोरा लेथे। हमर डोकरी दाई ल ओ दिन गोबर बिनन नी दिस। साले चोरहा हो, नरियर बर रे, हैं? 20 रुपया गुरुजी ल मांग के ले लेते हो बे। नरियर, 15 रुपया के नरियर, वाह, साले कहीं के हो। अरे, गांव के लइका मन कर दिमाग, लेकिन तुंहर मन कर दिमाग नइ हे बे। कइसे? एक ठन चीज ल एमन आधा पाधा करके बांट लेथे। साले तुंहर मन कर अतना दिमाग नइ हे बे, एला आधा पाधा नइ कर सकत। साले। कोई बात नहीं पटेल साहब, don't worry, be happy। Happy Deepawali. मतलब मैं गांव के सियान, मतलब नरियर ल मैं फोड़। है ना? अच्छा, सरपंच जी, आप मन हा ये नरियर ल फोड़े बर तैयार हो? एकदम भैया, वेरी फाइन। अच्छा। तुमन हा ओ नरियर माढ़े तेला फोड़े बर दुहू जी बरदिहा हो? फोड़न दे। नहीं, झगड़ा करही बाद में। हाँ, हाँ। मोरे खाथो त बोलहूं नहीं कबे। अच्छा सरपंच जी, ये लाठी पकड़ो। लाठी दे। अउ वो नरियर ल फोड़ो। बाकी के लौठी कमजोर लगत हे। नहीं, ये तेंदू सार के लाठी हे। तेंदू सार का हे ना? हाँ, हाँ, हाँ। बैकूफ तो नहीं बनात, बांस टाइप से लगत मोला। नहीं, तेंदू सार के लाठी। तेंदू सार का। पर चपरासी, नरियर मेरे हवाले। हाँ, हाँ, तो दूरिहा रह, तरवा लग जाएगा तेरा। हेलो, बोलो, एक, दू, हैप्पी दिवाली। एक, दू, तीन। फूट गए, अब घर जाओ, कोई काम नहीं है। खोरो। वाह, वाह, दाग देता हूँ तेरे जुबान पे। अबे नरियर के फिर मढ़ा देस। मेरे साथ धोखाधड़ी रे चपरासी, जी छुट्टा हो गेस बे, हैं? चोरहा, सीता चोर, हैं? साले रावण, आगामी में तोला भूंजना हे। अबे रुलाएगा क्या बे? हट। कोई बात नहीं पटेल साहब, ट्रेन आ गए, एला कुचल के रख दूंगा अभी तो। एक, दू, तीन। केस खतम, फाइल बंद, घर जाओ। महात्मा गांधी की जय। या, अबे, कोन ला घर भेजत हस बे? नरियर तो एक पड़े। ए पटेल साहब, आपके ये लौठी में दम नहीं है। ओ का हे, नरियर एके ठन हे, कोई बात नहीं, घर लेग जथों, है नहीं? अब का एकर बर एकदम जी छुट्टी टाइप से झगड़ा, बजनिया मन कइसे सुतत हे? उठा, अबे दफड़ा, तेरे दफड़ा में इतना छेद करूंगा बेटा, किधर से सांस लूं, किधर से छोड़ूं, सोचेगा तू। अरे गुदुम वाला, तेरा खाड़ी उतार दूंगा बे, जगते रहो। नरियर मेरे हवाले बेटा, तुम दोनों गवाही रहना, है ना? ये दे मैं धरा। अबे! अबे! हैं? मोला हाथ लगाहू रे! रे गैरा। आज सरपंच के कॉलर पकड़ ले। वाह बेटा वाह। हैं? साले गोबर चोट्टा हो, मोर कॉलर पकड़े हो रे। हैं? वाह बेटा वाह, बहुत पावर आ गे रे, चोरा चोरा दूध मही खा के, हैं? सरपंच के कॉलर पकड़े, सरपंच के, हैं? तुमन ला मिही दारू पियाहूं बे। भुला गे रे हरामखोर हो, हैं? नमक हलाल हो। पटेल साहब, इन लोगों को दारू मैंने पिलाया। अच्छा, ए मन ला दारू आप पिया हो? हाँ, हाँ। ढाकेस, तोला दारू कोन पीस रे? मैं पिलाया। अउ जितेश्वर, तोला रे? अरे दफड़ा वाला, तोला दारू कोन पिलाइस रे? मतलब सब ल ते बांटे हस। ए, अच्छा, एक काम करो बेटा। जबान संभाल के बात कर तो। एक काम करो ढाकेस। पेंशन रोकवा दूं तो। ये गांव के सरपंच हे अउ दारू मउहा पियाय काम ही करथे। आपो मन पीहू का? हाँ? हल्का से। जुबान ला बंद कर। हल्का से। थोड़ा तमीज से बात कर। समझ में आथे? कतना दारू पीथे? अनलिमिटेड हूँ। एक काम करो बेटा, ये सरपंच ला इतना मारो, इतना मारो कि भविष्य में जगह आबे मत कर सके। मारो, मारो, मारो। पटइल, अबे बरदिहा मन ला बोल, जल्दी करे। अच्छा रामगुलाल। अउ सांझ होवत हे। ए लाठी ल पकड़ बेटा। अउ एक अइसे दोहा पार कि हमू मन ला आनंद आ जाए। आनंद आ जाए। हाँ, ए दे, एला धर। अरे रे भाई रे! बाघ बाघ सब कहे संगी, अउ बाघ कहाँ रे? बाघ लागे हरेली मड़ई भाटा के लइया शोर मचा। का बाजा बजाय रे नंदू, अउ हम सबके मन नइ अइस रे। अरे झूलन पार बजा दे बाबू, झूम के नाचबो आज रे।